राग राणो ही देसी राग है। मुगलरानी दास्तान के हिसाब से मशहूर है। इनके काफ़ी ठाठ जो राग करे मञियो वेंदो आहे। इन राग जी ज़ात ओॾो संपूर्ण चइबी। उन्हनि में 5 स्वर ऐं मोट ते 7 स्वर। आरोही हिन जी दुर्गा जी आहे ऐं अमरोही हिन जी काफ़ी ठाठ जी आहे। त बेसिक ख़िदमत आहे राग राणो। गामागारे की बजाय तो रेमागारे आए हिन तरीक़े सां सा रे मा पा दा सा।